मगही में फिर एक गाना आ गया है नागिन वाला, एकदम नागिन धुन पे एकदम बने रहे वीडियो एकदम फनी के साथ, एकदम मजा आ जाएगा, एकदम सॉन्ग जबरदस्त एकदम गणफार है, उसका साथ वीडियो भी गणफारे होगा मेरा। तो बने रहे एकदम मन तक, एकदम वीडियो में मजा आ जाएगा। मार देंगे सीधा तेल लगा के सरसों के बिहार पार। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। हाँ, कि एकदम डांस पूरा बियर बार के एकदम जैसा हो रहा है, एकदम पूरा एक तरफ लड़की एक तरफ लड़का, एकदम बसंती लौंडी एकदम आया है, एकदम पूरे एंजॉय हो रहा है। पता नहीं एकदम नशा हो जाएगा, कौन कब एकदम मार देगा तेल लगा के एकदम नार पार। देख के हसीन माल बजबो ही बीन रे। हाँ, कि नाम बसंती अब गाड़ खनती, देख के हसीन माल काहे बजबही बीन रे, बीन बजे तो तबे नींद है, तो ओकर बाद मार तो सीधा तेल लगा के। साले तभी मेरा में हो चश्मा लगो हो दूरबीन रे। हाँ, कि बसंती की आँख में जा लोहे जम गेलो एकदम, अमित आशिक चश्मा ले गेलो फिर भी ओरा नजर आ रहो है दूरबीन एकदम लगा सीधा एकदम एकदम अंदर वाला दिख रहो है ओकरा एकदम। साले तभी तू ही एक टक हमर कमर के लचक। हाँ, कि ताकई का है एकदम सीधा तेल देंगे एकदम तेल लगा के अंधेरिया में एकदम सरसों रेड़ी के साथ। लगो हो कबो नहीं देखनी ऐसा। हाँ, देखलियो तो जरूर लेकिन पहले लियो नहीं कि यही एकदम रेड़ी या सरसों के लेके है अमित भाई के साथ। हाँ, कि तू अब बोलिए दे आजकल चल एक एगो फैशन है, अभी कौची चल रहो जे बता दे का वीडियो में तो मजा आए तो गणपार होते एकदम बहुत इंतजार के लिए एकदम बोल दे अब की और लास्ट में एकदम पहला पहली एकदम रेला रेली। डीजे पे नाचो है नागिन जैसन। हाँ, कि नागिन जैसन नाचो तो तू पेल दे एकदम नगवा जैसन एकदम चार डंक मार दे सीधा तेल लगा के एकदम अंधेरी कोठरी में जाके एकदम पैन पार। बिल्कुल चुप, हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने। छौरी डीजे पे नाचो है नागिन जैसन। अमित आशिक का कुछ ज़्यादा ही ट्रेंड कर रहा है, आप लोग ये गाना को जाके सुन सकते हैं और समझ सकते हैं। अगर अच्छा लगा होगा मेरा वीडियो तो चैनल को सब्सक्राइब कीजिए, अपना भाई को सपोर्ट कीजिए। ऐसा ही ऐसे गणफार गणफार वीडियो एकदम फनी के साथ आता रहेगा। सीधा तेल लगा के मार देंगे एकदम बिहार पार।